जय जोहार संगवारी हो, आज आए हन हम मड़वागढ़ आए हन। अरे कहना क्या चाहते हो? हमरेच गांव में, त ब्लॉग में बने रहा, तुमन ला देखात हन आगू में। ते हो। त संगवारी हो, देखा एदे बइगा ह मड़वा डार ला टीका चंदन लगात हे। ये देखा, फास्ट फॉरवर्ड में तुमन ला देखात हव। ये देखा, अब ये देखो कि टीका चंदन अब ढेड़ी सुवासिन लेगत हे अंदर ती। अरे देखा, गांव के मन मड़वा डार ला अंदर ती लेगत हवे। ये देखा, अब ब्लॉग में बने रहा संगवारी हो। मड़वा डार ला लेगत हे जे, अब हमू अंदर ती जात हन। अब ये देखा संगवारी हो, मड़वा तरी के नजारा, अभी खाली बांस हे बांस लगे हे। ये दे मड़वा ला पूरा छात हे, गांव के सियान दाई ददा बहनी मन। ये दे पूरा मड़वा ला छा डारिन हे गांव के लइका मन। अब ये दे बइगा मड़वा तरी में हुमन पूजन करत हे ओलंग के, जेलंग कलश माढ़थे तेलंग ला। ये दे देख सकत हे संगवारी हो, अगरबत्ती, नरियल, गुंगुर धूप सब जलात हे। एकर बाद हम जाबो चोल माटी ले। संगवारी हो, हम अभी आए हन ठाकुर दैया चोल माटी झोंके ला। ये दे बइगा ह खड़े हे। त चोल माटी अभी झोंकबो, तोला देखाबो आगू में ब्लॉग। ये देखा संगवारी हो, एमन चोल माटी लेहे बर आए गे हे लइका मन। ये दे बइगा गुरु होम गराज कहीं ले आते हुला। अब हो गे हवे, देखा संगवारी हो, चोल माटी झोंकत हे। ओकर ढेड़ी सुवासिन मन बइगा फेंकत हे पीछे ती ले। अब ये ले हो गइस संगवारी हो, सब वापस जात हे मड़वा तरी।